परेशान करेला। जब देखो तब खाली एतुए करत रहेला हमरा के। का करत रहते पगला नहीं तारे। एगो त हमरा के जो बाइडेनवा परेशान कर देला, सब फोन कर देला, सब सुतल रहनी। जो बाइडेन हेलो, हाँ के बोलता? जो बाइडन तो जो हमरा के काहे के परेशान करते हैं? हम सुतल बनी तो कहाँ से जो बाइडन? अमेरिका से। अच्छा, ये के नंबर दिला सा? अच्छा मोदी जी। हाँ तब तू बोलो। हाँ बोलो। अच्छा हाँ तो कालू फोन कैले रहे मोदी जी, बतावत रहे कि जो बाइडन अमेरिका के राष्ट्रपति बने वाला बाड़े। हाँ आ उ कहले कि मतलब उ फोन करी है तारा के तो तू रिस्पांस दे दिह, बोल दिह। अच्छा भाषण भोजपुरी में भाषण देवे के बा ना? हाँ तब एमे तो हम बहुत महारथी बनी। जितना लोग भोजपुरी में भाषण देवेला लोग सबके हम ही भाषण लिखिला। हाँ अभी हाले में मोदी जी आई रहे है बनारस में, खूब सुंदर भोजपुरी में भाषण देले, हम ही नु लिखले रहनी। हाँ अच्छा, अरे ऐसा भोजपुरी में भाषण हम लिख देम नु कि पूरा संसद में बोलब तो एकदम तहलका मच जाई, ताली से सराउर संसद गूंज उठी एकदम। अच्छा ठीक अब भाग बुड़बक करते कोई का कोई भोजपुरी में भाषण देवे के बा, एमे कोई का कही या ना कही। ठीक बा, ठीक चल फोन रख, हम लिख देता आज ऐसा लिख दे कि एकदम तमा दे जनता। चौपाटा बा कापी किताब के मुँहे नहीं के देखले। बताओ भाई, 50 में 50 साली फेल भइल बा, पढ़ता हमरा के परेशान करेला। जब देखो तब खाली एतुए करत रहेला हमरा के। का करत रहते पगला नहीं तारे। एगो त हमरा के जो बाइडेनवा परेशान कर देला, सब फोन कर देला, सब सुतल रहनी। जो बाइडेन कुछ जाने ला है ना? जो बाइडेन 50 साल जाना तो अमेरिका के होके वाला राष्ट्रपति बा जो बाइडेन। हो ना? हाँ हमरा के फोन कैला सा। अच्छा जाना तो केहू भी भाषण देला तो हम राष्ट्रपति बन जीवा। राष्ट्रपति काहे के बन जाए? जो बाइडेन जो कोई भी भाषण देवेला तो हमारा के फोन करेला। अच्छा जैसे मोदी जी के भोजपुरी में भाषण देवे के होला तो हमारे के फोन करेले, कहले कि लिख दतनी भाषण। तो गई रहे मोदी खाली अमेरिका, तो बतावले रहे हमरा बारे में कि हो जाए एगो बा चौपटावा आ बहुत बढ़िया भाषण लिख देला। तुहे अमेरिका लिखतनी उनका खातिर भोजपुरी में भाषण ऐसे का कहत रह खत्म। हम मतलब पावरफुल बनी, इतना हम ज्ञानी बनी तबे नु कहीं नहीं के तारा के फोन आओ तब का है। देखो समझे में नहीं आवत है का? देख लिखतनी का हम जो बाइडेन अमेरिका के राष्ट्रपति, हम अपना साली के क्रिया खात बानी कि अमेरिका के शान कबो झुके ना देव, भारत से नीमन दोस्ती करब और पाकिस्तान के बम से उड़ा देव। तेरा कब? अरे एकरा में साली के क्रिया खाई जाला शपथ पत्र में तो का हो गइल? खैला जाला भोजपुरी हनु खैला जाला। भोजपुरी में कुछ खा लेबा तो खाली तरह साली के सलाद के सलवान में कोई क्रिया खा लेबा तू? तब का क्रिया नु खाए के बा? आई कितना सुंदर बा लिख के। अरे चुप रह, सुंदर बा। मार लाठी मार जूता मारा जीबा। मैंने हमने मारे खातिर फोन के लिए बा। तरह के काहे ना फोन के? जो बाइडेन साली क्रिया खाई। हां ई भोजपुरी में ओका के हम लिखतनी भाषण। भोजपुरी के नासा तारा की औरी करत आरा तू तमाशा कइले बा। तू काहे मेरा के डिस्टर्ब करे? जाना होने हट, हमरा के लिखे दो। 2 घंटा में कॉले बड़े लिख के देबे। तू 2 घंटा में? हां तो 20 साल में ना लिखाई तो 2 घंटा में का लिख? अब लगला तू ही हमरा के तू करे। भागो हटा जा। साली फेल भइला तो जान देखी तोहार कबो किताब कॉपी देखले रह। आओ तारा काम कर, अपन काम कर, जा अपन काम कर, जा हट। आज तो हम ऐसा ना भाषण लिख देब अमेरिका के होखे वाला राष्ट्रपति के एकदम
ताली से गूंज उठी उनकर संसद। का हो काहे परेशान करो? लिखा गई लिखात नु बा तू एकदम मतलब कि दाल भात के कवर हो कि सोननी गप। अच्छा हमरो बतिया सुन लो, हमरो बतिया सुन लो। का हम तार सुनी है, हम एगो काम तारा के अपन सुनावे आई रही, चलिन चौपट भाई के सुना दी। अब तू लगा हमरे के सुनावे का बा बताओ, तारो हम बात सुनिए ले बोलो। तू हमार बात सुनबो ना हां तो चटवा ओढ़ के सूत जी बोई जे। माने तारा ऐसन कौन ऐसन बात बा कि हम चट ओढ़ी के सूती जाई? सूत जी बना गारंटी बा। काहे सूती? गारंटी बा। जब हाल बताओ, जब गारंटी बताओ। पुतिन भैया ना, पुतिन भाई के, पुतिन भाई रूस के राष्ट्रपति का है हमार दोस्त। तहारा दोस्त पुतिन माने का तू जिगरी दोस्त, जिगरी दोस्त। बात अगर कह दी तो ये साइकिल से चले हन क्या करे के दही ना आ पुतिन तार दोस्ते हो गइले। चल हट आइया से बके जुआरी अपन दाव, तू अपने दाव बकबा बकबा बोलो त का भइल? दोस्त बाड़े तो हो गइले। दोस्त बाड़े ना, दोस्त दोस्त खातिर कुछ कइले बा। अच्छा तू अब चाहता हन कि उनकर उम्र ढल गेल बा। अच्छा ठीक, मैंने तरह के का चाहत कि राष्ट्रपति बना देस? कैसे जान गिलो? कैसे जान गिलो? और ये मर दे गज तू मार के डरिया लेके पार फोड़ दे। तोरे फोन के ले का हमरा का फोन करी है? हमरा के राष्ट्रपति खातिर बोले बान। अच्छा काल जाए के बा एकदम टेम्पू एगो हमर कइले बानी, आ टेम्पू पर चढ़ के जाई बजा। माने तारा के रूस के राष्ट्रपति फोन करके अब बुला देले कि आओ, माने हम काम करे अब लायक नहीं। टेम्पू भेज देले बाड़े जाए खातिर। माने तू टेम्पू से जइबो? टेम्पू से राष्ट्रपति भी तारा से राष्ट्रपति बा हमारा दोस्त। तू हमरा के काहे, तू काहे हमरा के डिस्टर्ब कर? हमार जिगरी दोस्त। अरे यार तो दोस्त बाड़े हम तारा के बतावे नहीं, तू देख के जरे लगला मर दे। अरे मर्दे तो ई बताओ कि तारा के टेम्पू तोहरा के जो बाइडन भोजपुरी में लिखे खातिर कह देले बाड़े, भोजपुरी में अपन भाषण। हां तो लिखे के बोल हमरा रहे तो ना तो अपराधी हन। तारा के बोल रहे तो मतलब टेम्पू से तू जइबो? टेम्पू से भागत रह कि ना माने तू भोजपुरी में भाषण दे सकेले तो हम टेम्पू से ना जा सकीला हो जा। तू भागत रह कि ना जले? काहे के भागी? बट बुड़बक करते का परेशान कर। देख जरन बड़ा मर दे। देख जरन बड़ा। अच्छा तारा दोस्ती खत्म, दोस्ती खत्म। जाता निकल रूस। तेरा काम धंधा चार गो रोटी बंद है। फोन मत करियो हमरा। जा जा फोन हमरे दियल है। तू हट हट जा फोन हमरे दियल जा जा जा। चश्मा हम ही खरीद ले हई। चश्मा खरीद ले बड़ा। सुबह सुबह केकर मुंह देख के आईनी है, एकदम दिमागे हमारे एकदम खराब हो गई, डिस्टर्ब हो गई। ऐसा ऐसा लोग बात बोल देता रहे फालतू के, हमरा के समझे में नहीं किया। अब बताई भला जे उनका के रूस के राष्ट्रपति उनका के अब काम करे लायक नहीं खन, अब उनका के राष्ट्रपति बनावत है। हम तो कहिए देनी कि भोजपुरी में भाषण लिखे के। मैं आपका दोस्त चौपट चला अंबिकेश दुबे। भैया हमने के एगो वीडियो बनावा नहीं जा, फेकू वीडियो बा, और वह सबके मनोरंजन खातिर वीडियो बनावा नहीं जा, और वह सब एकदम आनंद ली सब है वीडियो देख के। एकदम अपना दोस्त के हड़कैले रही। दोस्त जरन होलन इनके नियन ना भैया बाइडन के भोजपुरी में लिखे तो हमरा के पुतिन भाई ना बना दी राष्ट्रपति। भैया ये तो बात सही बा, कोनो बात नहीं है। तो बाइडन हमरा के फोन थोड़े कर पाई है, आइयो आके बेचारू अपन बात सही कर ले है। आप लोग आनंद ली जा हमनी के, ठीक बा? भैया हमारे चैनल गुरु चला एंटरटेनमेंट के, और वह सब शेयर करी, सब्सक्राइब जरूर करी जा कि जो भी हमनी के नया नया वीडियो बनाई जा रुआ सबसे पहले मिले। धन्यवाद। धन्यवाद।